जांजगीर चांपा नगर पालिका ह स्वच्छता के नांव म प्रदेश म प्रथम पुरस्कार प्राप्त करे हे। त उहें सफाई ल लेके हमेशा चर्चा म रहे नगर पालिका म सीवरेज के गंदा पानी ल पाइपलाइन के माध्यम ले वाटर ट्रीटमेंट प्लांट तक ले जाए जावत हे, जेला फिल्टर कर नदी म बहाए के प्रक्रिया करे जाही। स्वच्छता के पहल बर छत्तीसगढ़ सरकार द्वारा 13 करोड़ 93 लाख के लागत ले एसटीपी पाइपलाइन बिछाए जावत हे, जिहां ठेकेदार के बड़े लापरवाही निकल के आघू आहे। जिला के कांग्रेस प्रवक्ता नागेंद्र गुप्ता ह ठेकेदार ऊपर आरोप लगात कहिस के जेन प्रकार ले पाइपलाइन बिछाए जावत हे, बरसात आत ही नदी म बोहा जाही। एकर नीचे कोनो भी प्रकार के कोई बेसमेंट नइ दिए गए हे, न ही कोई सपोर्ट लगाए गए हे। अइसे स्थिति म सरकार के ये अनोखा पहल म भ्रष्टाचार के लेप लगत नजर आवत हे। उहें, नागेंद्र गुप्ता ह आरोप लगात कहिस के ठेकेदार के लापरवाही ल जिम्मेदार अधिकारी ल संज्ञान लेना चाही अउ भ्रष्टाचार म लगाम लगाना चाही। क्योंकि वह एक बहुउद्देशीय योजना है, जो शहर के गंदे पानी को सीधे नाली में, नदी में ना गिरने के बचाव के लिए बनाया जा रहा है। वह काफ़ी दिनों तक चल रहा है, उसको मजबूती से बनना चाहिए, क्योंकि वह जब नदी में बाढ़ आएगा, अगर बेस अच्छा मजबूत नहीं रहेगा, तो बना बुनाया नाली बह जाएगा, क्योंकि वो लगातार पानी के दबाव में, और रेत है, जहाँ पर निर्माण कार्य हो रहा है, वो रॉक है और कुछ रेत है, तो उस चीज़ को ध्यान में रखते हुए उसको मजबूती प्रदान किया जाना चाहिए, ताकि इतने बड़ी राशि जब खर्च की जा रही है हमारी सरकार, तो वह बहुउपयोगी हो और काफ़ी दिनों तक टिकाऊ हो। प्रशासन क्या, उसमें जो संबंधित अधिकारी हैं, ई हैं, इंजीनियर्स हैं, अभियंता जो लोग हैं, वो लोग के देख रेख में यह कार्य हो रहा है। उनको संज्ञान में लेना चाहिए कि ठेकेदार के द्वारा अच्छी गुणवत्ता का सामग्री उपयोग किया जा रहा है कि नहीं किया जा रहा है, पूरा बेसमेंट सही दिया जा रहा है कि नहीं दिया जा रहा है। इसका कार्य उन अधिकारियों को और इंजीनियर को देखना चाहिए। बेरा हे छोटे से ब्रेक लेहे के, देखत रहव न्यूज़ 36।